जय लक्ष्मी मैया, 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 जय लक्ष्मी मैया। आक्षी! अरे मोर श्रीमती, ये साग में तेल ज्यादा डाल दे हस का वो? बड़ खड़खड़ावत हे। का केहे हो? हैं? का केहे हो तुमन मोला? अच्छा ये बताओ, एक चम्मच तेल ला घलो नहीं डालों साग मा, त का पानी मा भूजों साग ला? अरे ऐसे नहीं कहत हों, का हे, उबला सब्जी खाना सेहत बर फायदेमंद होथे, कांटा मार के। हे, हे, मत करो, काली ले तुहर बर रांधबो उबले साग ला। हमन नहीं खान उबले सुबले ला। ले हो, नाराज झन हो, ले प्रसाद खा। तहीं खा तोर कांटा मारे प्रसाद ला। अरे, मिठाई दुकान वाले होके एक ठन मिठाई ला एक महीना ले उही ल चढ़ावत हस, उही ल उतारत हस। हैं? अउ एक ठन अगरबत्ती ला 7 दिन होगे, उही ल जलात हस, अउ उही ल बुतात हस। आगी लग गे तोर कंजूसी मा। भगवान घलो गाली देत होही तोला। अरे मोर श्रीमती, ओला तो मैं फ्रिज में रखथों, फेर भगवान ला कैसे पता चलही कि एक महीना पुराना मिठाई हे कहिके, कांटा मार के। ए ज्योति, ज्योति कहाँ हे? नहीं हे ज्योति ह। कहाँ गे? भकला संग बाजार गे हे। बाजार गे? अरे हट जा, अरे हट जा, अरे हट जा। ओए होए, मजा आ गया रे भकला। अरे, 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 अरे। ओ, अंधरा हस का? ते अंधरी हस का? अरे, अंधरा होही तोर बाप, अंधरी होही तोर माँ, अंधरा होही तोर पूरा खानदान। रोड में खड़े हुए आदमी ऊपर आके झपाथस अउ ज्यादा बात करथस। ये रोड ला सरकार तोर खड़े होए बर बनाए हे का? अरे नहीं, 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 सरकार ह ये रोड ला तोर झपाए बर बनाए हे। ज्योति, चुप। ज्योति। अरे चुप ना। नड्डा मुड़कुर पापड़ ह टूट गे हे, सेठ ह देखही गारी दिही। मैं मर गया। ये सब तोर कारण होए। एक तो मोर सामान खराब हो गया, ऊपर से गाड़ी। सोचे भाई, 2000 रुपए दे दे। अरे रे रे, ये का बात करत हस? एक तो मोला आके टक्कर मार देस अउ मोर से ही पैसा मांगत हस। चल भाग यहाँ से। मैं कुछ नहीं जानों। मोर सब सामान खराब होए, चुपचाप 2000 रुपए दे। अरे चुप, अरे चुप हो जा, देथों, देथों। चुप, चुप। ये रख, अब खुश, भाग। तिंक चिकट, तिंक चिकट, तिंक चिकट। चल। ए, हट ना, 2000 रुपया अउ देना हे का? जा ना तो। हट। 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 भयानक लड़की हे बे। तैं आज तक हजारों लड़की मन ला फटका लगाए हस ना? चल, आज कोई तो मिलिस तोला फटका लगइया। सही बात है। ते बिल्कुल ठीक कहे अंजलि। आज समझ में आइस हमर मिस्टर मजनू ला। हाँ, आज आवन दे, आवन दे वो ज्योति के बच्ची ला, दू थपरा दूहूँ कांटा मार के। अउ ये सब तैं बिगाड़े हस वो, तैं। गाड़ी चलाए के शौक म गे हे, आतेच होही। ए दाई, मर गया दादा। कौन है? देख तो भकला, बाबूजी भूत बन गए। अरे, एक तो आते तो टक्कर मार दे, ए दाई। अउ तोला मजा आवत हे। तैं बाजार काबर गे रहेस रे? गाड़ी चलाए बर तो गे रहेंव। अच्छा, अरे, अतेक सामान वाला गाड़ी ला संभाल लेबे, हैं? संभाल लेबे, बड़ा आए गाड़ी चलइया कांटा मार के। एक तो 3 महीने से मोला बेवकूफ बनात हस, स्कूटी दिलाहूं कहिके, ऊपर से मोला डांटत हस। सही त कहत लइका ह। हम गंदो बाबूजी। लूहूं बेटा, लूहूं कांटा मार के। आजिच लेबे? आज नहीं बेटा, इतवार के पक्का लेके दूहूं कांटा मार के। ए भकला, इतवार के मोर नवा स्कूटी आही रे। ठीक, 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 ठीक। तैं काबर नाचत हस बे? हैं? चल, सबो सामान ला अंदर कर बे, चल बे। जावत हों ना गा, खिसियावत काबर हस अउ? फोकट के फोकट चिल्लावत रहिथे। अरे अंजलि, मोला तो खुद वो दिन के बेसब्री से इंतजार हे, जे दिन मोर सपना के रानी मोर से आके टकरा जाए। ले, टकरा गे तोर सपना के रानी। तैं फेर मोर से झपा गे। मार के इलाज करा तोर। तैं गिरास मोला। हाँ? मैं कहाँ गिराय हूँ? तैं खुद आके मोर ऊपर झपाय हस। एक तो मोर गाड़ी ला चपटा देस, ऊपर से मोला डांटत हस। मोर अलावा तोला अउ कोई नहीं दिखे का टकराए बर? मैं कुछ नहीं जानों। मोला ये गाड़ी बनाए बर 5000 रुपए चाहिए। हाँ? देबे कि नहीं देबे? मैं काबर दूं 5000 तोला? देबे कि नहीं देबे? मैं नहीं दों। नहीं देबे? नहीं दों। नहीं देबे? अरे! भैया बचाओ, ये मोला छेड़त हे। बचाओ, बचाओ। चुप, चुप, चुप। अरे! ये गाड़ी ला कोन उठाही? मैं उठाहूं ना मेम साहब। उठा। जी, जी। अउ सुन, अइसे बीच रास्ता में ना खड़े मत होए कर, समझे? जी मैडम, समझ गेंव। अजीब लड़की हे बे हा। अरे कृष्णा, ये दूसरा बार हे। अगर एक महीना के अंदर तैं ये लड़की ला पटा देस ना, त तैं जउन कहिबे तउन मैं करिहूं। पागल हस तैं हा, ये कोई पटाए के लायक लड़की दिखथे तोला? बहाना झन कर, अगर नहीं पटा सकस तो नहीं पटा सकंव कह। अब का होगे? कहाँ गे तोर मजनूगिरी? अंजलि ठीक कहत हे। अरे आखिर तोर मिठाई कब आही? शाम को 6 बज गे, वर्कर मन के आए के टाइम हो गे हे। तोर से तो कहीं कामेच नहीं हो सके। ए, ओ देख, वो आगे, आगे। हाँ बेटा, एती रख दे, रख दे। अरे, देख के नहीं रख सकस? चल। नमस्ते जी, नमस्ते। नमस्ते। ए, तोला नमस्ते नहीं करत हों, समझेस? बड़ नमस्ते करत हस। मोला नमस्ते नहीं करत हस, त कोन ला करत हस? ए, तोला तो एक मारहूं ना, त बत्तीसी बाहर आ जाही। ए लड़की, तोला मालूम हे काकर से बात करत हस? ए, मालूम हे, मालूम हे, मोला मत बता। हाँ? कैसे बदतमीज लड़की हे, एला भगाओ यहाँ से। जैसे मोर मिठाई के पैसा दुहू, चले जाहूं। कतका होइस तोर मिठाई के? 8000। ये 10,000 हे। ए ले 10,000 रख अउ चल निकल यहाँ से। अरे, जब 8000 होए हे, त 8000 रुपए लूहूं ना। ए ले, तोर 2000 रुपया। चल निकल अब यहाँ से। ए, जात हों, जात हों, ज्यादा बात मत कर, नहीं तो। चल कका। कतेक बदतमीज लड़की हे। कोन हे ये हा? वो चिंतामणि हलवाई की बेटी आय। चिंतामणि हलवाई के बेटी? तैं? हाँ, मैं। तैं? हाँ, मैं। ए, एक तो मोला गिरा देस, ऊपर से हंसत हस। सुन ना, तोर नाम का हे, बता ना। ए, तोला अपन नाम काबर बताहूं? हाथ छोड़। नहीं छोड़ों। अच्छा, नहीं छोड़बे? नहीं छोड़ों। पुलिस! बच गेंव भगवान। ए मिस्टर, ए बीच रास्ता में गाड़ी काबर खड़ा करे हो? हमन तो मुक्कालात करे बर रुके हन। ए लल्ली, मोला एमन के इरादा सही नहीं लगत हे। चल जल्दी चल। रुक तो। हाँ, त का मुक्कालात कहत रहे? मुक्कालात नहीं हो, तुंहर मन सन मुलाकात करे बर आए रहेन। तब तो तैं बाँच गेस। हाँ बोल, का बोलना हे तेला? एकदम झकास हस, माँ कसम। का कहे? मैं तोला नहीं कहत हँव, मोर दोस्त कृष्णा हे ना, वो तोर सहेली ला कहत हे। मैं समझेंव, तैं मोला कहत रहे। अरे तासड़ा रे, वैसे मैं तुही ल कहत रहेंव। ए लल्ली, मैं तोला संग में एकरे बर लाए रहेंव का? अरे तासड़ा रे, माँ कसम भाई, सेट हो जही तइसे लगत हे। साले, तैं अपन सेटिंग करे बर गे रहेस कि मोर सेटिंग करे बर? चल। का नाम है आपके? ए, मोर नाम लल्ली हे, लल्ली। मैं बल्लू। मोर दोस्त कृष्णा हे ना, तोर सहेली से कुछ करना चाहत हे। त तोर दोस्त कोंदा हे का? हाँ, नहीं। जेन कहना तेन डायरेक्ट बोला मोर सहेली ला। नहीं, नहीं, ठीक बोलत हे ये। हाँ, हाँ। हट तैं। देख ज्योति, तैं जेन दिन से अपन गाड़ी से मोला टक्कर मारे हस ना, अउ जेन स्टाइल ले मोर से पैसा ऐंठे हस ना, ओ दिन से मैं तोला सॉरी, मैं समझ गेंव। ओ दिन से तैं मोर से बदला ले बर मोर पाछू पड़े हस ना। मैं तोर सब्बो पैसा लौटा दूं, माँ कसम। प्लीज मोला जान दे। अरे नहीं पगली, तैं मोला गलत समझत हस। जे दिन से मैं तोला देखे हँव ना, मोर दिल के नट बोल्ट ढीला हो गे हे। अरे मैं खुद तोर फैन हो गे हँव, तोर से दोस्ती करना चाहत हँव। मैं सब समझ गेंव। लल्ली, मोला डर लगत हे, चल। ए, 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 काबर रोवात हस मोर सहेली ला? अरे सॉरी, गलती हो गे। अरे यार, तैं तो जबरन के रोवात हस। मैं तो अभी कुछ करेच नहीं हँव। कुछ नहीं करे हो कहत हे। मैं सब कुछ करी। लल्ली, चल ना। Thank you भाई कृष्णा, तोर चक्कर में मोर काम बन गे। चल बे। साले मोर ऊपर का बीतत तेला मैं ही जानहूँ, तोला आज की सूझत हे। सॉरी यार कृष्णा। का लड़की हे बे? फीलिंग्स नाम के कोनो चीजे नहीं हे, खाली भकर भकर रोवई हे ओखर। हेलो। ते प्यार से जो खिलाबे, वो खा लेबो। मोर हाथ म झारा हे राजा, खाबे का? हाय, ते प्यार से देबे ना, त वहू ला खा लूँ। ते इहाँ भी आगे मोर पीछा करत करत। अरे, ते जहाँ जहाँ जाबे ना, मैं वहाँ वहाँ आहूँ। अच्छा, रुक, मैं अभी तोर मजा ला बतात हूँ। बाबूजी! अरे, अतेक जोर से काबर चिल्लाथस, का होगे? ए हा मोला कई दिन से परेशान करत हे। कोन हा? ए हा। ये? कैसे रे साले? अउ मजा ही बच्ची ला। मोर बेटी ला परेशान करथस ना। साले, तो, साले, हाथ तो नहीं छोड़ूं। मोला काबर मारथस फोकट के फोकट? पाँव परत हों गा। बोले ल नी होय बेटा, पर। ए ले। काय घोड़ी असन हिनहिनाथस बे? सोझ बाय बता काबर आय हस? लल्ली के हाथ मांगे बर। लल्ली के हाथ मांगे बर? अबे हाथ ले का होही? अरे मोर कहे के मतलब हे कि मैं ह लल्ली संग बिहाव करना चाहत हंव। लल्ली साथ बिहाव करना चाहत हस? मोर बेटी संग? ए लल्ली, पानी ला बेटा। ए लल्ली रे, ए लल्ली, लल्ली, सुन तो, सुन तो। ये तोर संग बिहाव करे बर आए हे। ए ला पानी। पानी गिर गे। कुछु नहीं होय, कुछु नहीं होय। मोर बेटी संग बिहाव करही। अबे संस्कार नाम के कोनो चीज हे कि नहीं? मोर से बिहाव करे ला हे बड़ा। मोला देखे हस अपन? कुछ कहे का? कुछ नहीं, कुछ नहीं। एक बात बता, तैं जा, तैं काम का करथस रे? मैं मैनेजर हों, मैनेजर, दारू भट्टी मा। गद्दीदार, उहू दारू भट्टी में। दमाद बाबू, आप एकदम स्मार्ट हो, आपके आगू म सब फेल हे। फेर एक बात कहूँ का? हाँ, बोलो। आपके तनख्वाह कतना हे? 25,000, अउ साथ में बाहरी झटका अलग। बाबू, चीन पहिचान के मनखे बर दारू? Total free. फटा तक ले पी। लल्ली। हाँ बाबू। बेटा, दमाद बाबू बर आरती सजा के लान। बाबू, हाँ। अब ये काठी धरे हो का? शिकारी कभू बिना बंदूक के चल सकत हे का? ये ले तोर बर। अगर तैं लल्ली संग मोर बिहाव कर देबे ना, त रोज एक बाटल तोला फ्री। अरे, मोर तो जीवन धन्य होगे। आप जइसे दमाद पाके मैं तो नंगा नहा डालहूँ। नंगा? अरे, गंगा नहा डालहूँ कहत हे, है ना बाबू? सही कहत, सही कहत। त मैं ये रिश्ता ला पक्का समझंव? रोवाबे का बाबू? अरे पक्का, एकदम पक्का। कैसे? फेर एक बात हे बाबू। हाँ, बोलो। 3 महीना तक के 25-25 हजार रुपया लाके मोर हाथ में देबे, अउ साथ में खंभा। बन जाही। बन जाही। इही ला कहिथे। का? लल्ली, आज अकेल्ला आथस, तोर सहेली ज्योति नहीं दिखत हे। अच्छा, माने तैं मोला ए मेर ज्योति के बारे में पूछे बर रोके हस, त मैं जात हूँ। अरे सुन तो मोर जान, मोला ज्योति से का मतलब हे? मोला तो मोर लल्ली से मतलब हे। हट मोर रास्ता ले, मोला अब्बड़ भूख लागत हे, मोला जान दे। कांदा खाबे? का? मैं जानत हूँ तोला आजकल कांदा पसंद नहीं हे, एकर सेती तोर बर मैं हा नाटा लाने हूँ। तैं कतका अच्छा हस बल्लू। अरे तोसरा रे, तेरी मेरी दाई रे। चल ना ओ मेर, आज मैं तोला नाटा खवाहूँ। बल्लू। वैसे मैं तोला कैसे लगथों लल्ली? मतलब मोर बारे में का ख्याल हे? तैं मोला ना अइसने कहीं कुछ खवात पियात रहिथस ना, त अब्बड़ अच्छा लगथस बल्लू। अच्छा, अउ नहीं खवाहूँ पियाहूँ त? त सुन ना भैया, खवाए पियाए से ना मया बाढ़थे। अच्छा, मया बाढ़थे? ये का करत हस? मोरो मया बाढ़ गे रिहिस वो, मैं कंट्रोल नहीं कर पाएंव। ये सब ना बिहाव के बाद, समझे? माने तैं मोर संग बिहाव करे बर तैयार हस? हाँ। फेर मोर बाबू ह ना मोर बिहाव कोनो अउ करा फिक्स कर दे हे बल्लू। तोर बाबू के माँ के मतलब ऐसी की तैसी। का कहे? मोर बोले के मतलब ये हे कि टूरा टूरी राजी, त का करही तोर बाबूजी? मैं तोर बाबू ल बना लूहूँ। बना लूहूँ माने? अरे मोर मतलब मोला उस टाइप के शौक नहीं हे ना। मोर बोले के मतलब ये, तोर बाबूजी से मैं डायरेक्ट बात कर लूँ। देख बल्लू, मोर बाबू ला ना लफंटूस मन बिल्कुल भी पसंद नहीं हे। तैं थोड़ा तमीज से आबे। अब देखबे लल्ली, मोर तमीज ला। काबर कि अब तोर बिना जीना मुश्किल हो गे हे। बेटा पिंकी, आज ते चाचा के संग कहाँ-कहाँ घूमेस? घूमे कहाँ हूँ दादा? चाचा तो पार्क में मीटिंग करत रहिस। हाँ? पर मीटिंग अच्छा रहिस। पार्क में मीटिंग करत रहिस हे? काकर संग? वो एती आ, एती आ बेटा। अरे माँ, वो का हे कि वो निर्धन कन्या विवाह के आज पार्क में मीटिंग रहिस हे, तो बस ये ओकरे बारे में बताथे, है ना बेटा? हाँ, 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 हाँ दादी। चल, हमन चॉकलेट ले बर जाबो। चल, चल, चल। सीखो, सीखो अपन बेटा से कुछू। निर्धन कन्या विवाह, ये टूरा कब ले अइसन काम में इंटरेस्ट ले बर धर लिस? मोला तो कुछ गड़बड़ लागत हे। हैं? अंग्रेजी बोतल में देसी दारू। कोनो हवव काका? ए लल्ली। हाँ बाबू। अरे कैसे? देख तो बेटा, कोन दरवाजा खटखटात हे। कोनो हवव काका? मैं कब ले इंतजार करत हूँ, अभी आत हस। देख बल्लू, तोर से मोर बिहाव नहीं होही, त मैं जहर मोरा खा के मर जाहूँ, बता दे। हाँ बाबूजी। काखर संग गोठियात रहे बेटा? वो सगा हे बाबू। हाँ। चरण वंदन। हाँ। चलथे। वैसे कैसे आना होइस आप मन के? पता चले हे कि आपके घर बिहाव के लायक लड़की हे, तो वही सिलसिला में आए हों। वैसे आप काम का करथो बेटा? शिक्षक हूँ, प्राइवेट स्कूल में टीचर हूँ, लइका मन ला संस्कार देत हूँ। अच्छा हे, अच्छा हे। वैसने मोर बेटी बर संस्कारवान दमांद के जरूरत रहिसे। वैसे आपके तनख्वाह का हे बेटा? 5000। 5000? अरे 5000 में आज के जमाना में का होथे रे? वैसे मोर बेटी बर एक अउ जगह बात चलत हे। 25,000 तनख्वाह हे, 25,000। बाबू, मोर बिहाव एकरे संग कर दे ना, ये बहुत अच्छा हे। हैं? तोला कैसे मालूम ये अच्छा लइका हे? लफड़ा तो नहीं चलत हे तोर एखर साथ? बाबूजी, तोर बेटी से मैं प्यार करथों, मैं ओकर बर कुछ भी कर सकत हूँ। प्यार करथों बाबूजी, मोर बेटी संग? हाँ। ए, प्यार से पेट नहीं भरे, समझे? आज के जमाना में जीना हे तो बेटा पैसा चाहिए, पैसा, समझे? 5000 रुपया में का घर बांध देबे? हाँ? ठीक हे, अगर तैं 3 महीना तक के 25-25 हजार रुपया ला के मोर हाथ में देबे, मैं अपन बेटी के हाथ तोला सौंप दूँ। फेर मोला मालूम हे, तोर ये बस के बात नहीं हे। मैं वादा करत हूँ बाबूजी कि 3 महीने तक दिन 25-25 हजार रुपया तोला ला के देहूँ, अउ ओकर बर मैं कुछ भी कर सकत हूँ। हाँ। आ गए, आ गए। ए ले नमक, नमक। ए, ओ दे चाचा आ गए। कैसे चाचा? चाची से मिलके आ गए? ए, चुप। हाँ? चाची? हाँ? कौन चाची? अरे कुछ नहीं माँ, वो कल हमन टीवी में चाची 420 पिक्चर देखे रहे ना, वही ला बस बतात हे मोला, है ना? हाँ। आप मन बैठो, चल चल घुमा के लाथों, चल चल चल। ये कृष्णा कुछ गड़बड़ तो नहीं करत हे ना? कैसे बात करत हस? अतेक संस्कारी लइका ऊपर शक करत हस? ठीक है, ठीक है, अपन काम करो। तोला काकर से मिलना हे बेटी? ज्योति से, ओखर सहेली हूँ। हाँ, आज ओखर जन्मदिन हे, तैयार होत हे। ज्योति बेटा, तोर संगवारी आए हे वो। हे, कांटा मार के। वो नहीं आ सके अंकल, कांटा मार के। हैं? हैं? काबर नहीं आ सके? काबर के वो तो खुदेच इहाँ हे। इहाँ हे? कहाँ हे? कति हे? हैं? हैं? ओती का देखत हस? एती देखो, ज्योति आपके सामने हवे। हैं? तैं ज्योति हस? खा गेव ना धोखा बाबूजी, कैसे लगत हों? हाँ, एकदम बढ़िया दिखत हस ज्योति। फेर अइसन कपड़ा नहीं पहनना चाहिए, कांटा मार के। काबर नहीं पहनी जी, आज ओकर बर्थडे हरे ता। माँ, ओ मोर सहेली हे ना लल्ली, मैं ओखर से मिल के आथों, हाँ? हाँ बेटी, जल्दी आ जाबे। बाय बाबूजी। बाय मोर बेटा, कांटा मार के। इहू सिरा गे साले। हे भगवान, अब सूंघ सूंघ के काम चलाए ले पड़ही। प्रणाम ससुर जी। आए ससुर जी। चुप बे। ससुर जी वाला आय हस। बड़ा दामाद बने बर आय हस दई। का हो, तैयारी मार के गे रहे ओ दिन? तैं चिंता झन कर, हर महीना 25-25 हजार रुपया तोर हाथ में थमा देहूं। हैं? कहाँ 25,000? महीना त पुर गे, देखा। देखा दूं अतेकन पैसा ल त तैं गिन डरबे। ए, मोला अइसने वइसने मत समझ बाबू, हम लाखों रुपया के दारू पी के उड़ा चुके हन। दिखत हे, तोर स्थिति देख के तो समझ आत हे। ए, बकवास झन कर, समझे, बड़ा दामाद बनने वाला। अभी तो हमर होवइया दामाद अवइया हे, 25,000 रुपया अउ साथ में एक ठिन खंबा। ओ, आइच नहीं सके। नहीं आ सके ना? हाँ। अच्छा, चल ठीक हे, त तैं दिखा अपन 25,000 ला। ये दे। त दे न बेटा, ये 25,000 ला। तोर दारू पिए बर? का बताओं बेटा, 2 दिन हो गे, ये खाली पौवा ला सूंघ सूंघ के जियत हों बाबू। ये पैसा ला मैं लल्ली ला पाए बर कमाए हों। अच्छा। त ये पैसा तो लल्ली के होइस ना। हाय बल्लू, एला हमर बिहाव बर सकेल के राखहूं। हाय, मोर का होही रे? ए, शर्त तोर मोर बीच लगे रहिस ना, तो पैसा तो मोरे ना। तोर बर लाए हों ससुर जी, खंभा। फेर दारू पीना बुरी बात हे, स्वास्थ्य के लिए हानिकारक हे। स्वास्थ्य ला बाद में देख लेबे मालिक। हे भगवान। टूरी के फूले फूले गाल, बिलासपुर मा बवाल होगे जी। आज तनखा मिले गुरु, लल्ली बर मस्त एक ठिन गिफ्ट लेके जाहूं, अउ ओखर दरुआ बाप बर दारू। या, तहाँ ले मजा आ जाही गुरु। मजा तो तब आही बेटा, जब तैं जेल जाबे। मोला जेल भेजइया कोन हे रे? पुलिस। ए, पुलिस! मैं का गलती करे हों साहब? एक काम करे हस, ए मोबाइल में सब हे बेटा, ए बाई ला जानथस? नहीं जानों साहब। हवलदार। नहीं चिन्हत हस? सबूत। एक अबला नारी चमेली के चीरहरण करेस अउ रात भर ओकर संग छी, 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 अउ ओला गर्भवती बना के छोड़ देस रे कमीना। नहीं, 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 मैं काहीं नहीं करे साहब, मैं काहीं नहीं करे। मोबाइल झूठ नहीं बोले, ओमा सब सबूत हे। मोर से गलती होगे। अरे गलती करे हस बेटा, तो सजा भोगे ला पड़ही। का सजा होही साहब? बेटा लल्लू राम। जी साहब। बलात्कार के कई साल के सजा होथे बेटा? बस 7 साल के साहब। 7 साल? साहब, मोर बिहाव होवइया हे, मोर मंगेतर होवइया ससुर ला मालूम चल जाही ना, त मोर बिहाव टूट जाही साहब, मोला बचा लो साहब, मोला बचा लो। साहब, बिचारा के बिहाव टूट जाही, कुछु ले दे के रफा दफा कर देथन ना। तो 25,000 दे, तोर केस ला यहीं मैं रफा दफा कर देथंव। 25,000? हाँ, 25,000। आज तनखा मिले रहिस साहब। अब समझ ले, तोर केस हा रफा दफा होगे हे। तैं चैन के नींद सो बेटा, मिस्टर लल्लू राम। जी साहब। मोर होवइया ससुर ला ये बहुत पसंद हे, एला मैं ले जथंव। Hello mister father in law. चल बे, काय कहे रे? मैं केहेंव मोर होवइया ससुर जी। मैं कहाँ तोर ससुर जी रे? बस एक महीना के अउ बात हे, तहाँ तैं ससुर मैं दमाद, तैं ससुर मैं दमाद, तैं ससुर मैं दमाद। बंद कर तोर ससुर दमाद, ससुर दमाद। अबे दूसरइया महीना के 25,000 कहाँ हे, तेला बता। होगे ना बेटा, टाय टाय फिक्स। ये देखो फादर इन लॉ जी। हाँ, हाँ, अतेक पैसा कहाँ लाने बेटा? मैं अपन ऐसी तैसी करा के लाथंव। तोला का मतलब हे यार? अबे यार बोले, मारहूं साले कनपटी में चेथी लाल हो जाही। चल ले ठीक हे, हमला का करना हे? तोर होवइया दमाद चाहे चोरी करके लाए, चाहे डाका डाल के लाए, तोला 25,000 रुपया अउ एक बाटल दारू से मतलब हे नहीं। तो दे ना। काला? पैसा ला। ये पैसा ला तो मैं अपन होवइया पत्नी ला दूं, लल्ली डार्लिंग ला दूं, लल्ली डार्लिंग। हाँ, बल्लू डार्लिंग। ए ले। Thank you मोर राजा। अबे त मोर का होही बे? त मैं का चुकुल में जाऊं? तोरो बर लाए हंव मोर होवइया ससुर जी। ए ले। जुग जुग जियो बेटा, तुंहर जोड़ी अमर रहे। आज तोर पास आखिरी मौका हे टिल्लू। आज लल्ली ला कोनो भी हालत में अपन बनाना हे। मोला मोह डारे लल्ली, पातर पातर कनिहा तोर। तुमन कोन हो? जासूस करमचंद। अउ मैं धर्मचंद। त का चीज के जासूसी करत हव? का जासूसी करे बर आहन? एक आदमी चमेली नाव के लड़की के पेट ला भर दे हे, मतलब गर्भवती करके छोड़ दिस। अउ का साहब? अउ ओकर नाव टिल्लू हे। ते जानथस? ना, ना, मैं नहीं जानंव। सर, एकर आँखी ला देख के पता चलथे कि एहा टिल्लू ला जानथे। नहीं, नहीं, मैं नहीं जानंव। जानथस नहीं, ते खुद टिल्लू अस। ये सच बताओ लेंस हा झूठ नहीं बोले। मेड इन छत्तीसगढ़ रे। बोल, चमेली के जिंदगी बर्बाद करेस कि नहीं? करेंव साहब, करेंव, करेंव। पुलिस से बचे बर पुलिस ला घूस दे हस कि नहीं? दे हंव, दे हंव, दे हंव साहब, दे हंव। मोला बचा लेव साहब, दू-चार दिन बाद ना मोर लल्ली संग बिहाव होने वाला हे। बचाए बर तो तोला बचा सकत हों बेटा, फेर तोला बचाए के मोला का मिलही? हैं, बाबा जी के ठुल्लू। बोलो साहब, का चाहिए? 25,000। 25,000? यहू दारी के तनखा गे। जा बेटा, धूम धड़ाका से अपन बिहाव के तैयारी कर। अब हमर रहत ले तोर कोनो बाल बांका नहीं कर सके। ऐश कर। तीनों महीना के तनखा तो चले गे। अब का बिहाव, का मया, सब खतम हो गे टिल्लू। अरे बल्लू, तैं यहाँ कइसे? पाँव परत हों गा। बोले म नहीं होय बेटा, ले पाँव पर। ये ले, खुश ससुर जी? का के ससुर जी बे? मैं तोर होवइया दमांद। अबे कहाँ के होवइया दमांद? काय बोले रहे रे? हर महीना 25-25 हजार रुपया ला के दूहूँ। कहाँ हे 25,000? पैसा ला त नहीं ला पाएंव ससुर जी। हाँ, फेर तोर बर मैं दारू लेके आए हंव। आहा, बढ़िया काम करे हस। दारू लाए हस, दारू लाए हस, दारू लाए हस साले। मोला दरुहा समझथस बे? आय? साले कमीना। मोला बहुत बढ़िया दामाद मिले हे। चल निकल। आय? आय? लल्ली। हाँ बाबूजी।